नमस्ते, प्रणाम। हमार नाम रेशमा बा और काम ट्रांसजेंडर किन्नर समुदाय, किन्नारी समुदाय के लोगों के जीवन विकास के काम बा। अभी तकले रउरा सब गाली के रूप में, नाच गाना के रूप में देखत रहनी, लेकिन अब देखतानी कि रउरा सब के पेपर में आवता कि लोग बड़ा बड़ा नेता लोग नियुक्ति पत्र देता दरोगा के, टीचर के, लॉयर के, स्टेट ऑफिसर के। ई के हलो कहाँ से आवता? ये आवता हमनी के लड़ाई से 2006 में शुरू कैले रहनी। सोचनी कि हमू जियब और रउरा सबके दिल में जियब। बदल रहल बा रउरा सबके सहयोग से। यहाँ जब अइनी तो हमरा नहीं समझ में आवत रहल है। पटना स्टेशन पर बैठल रहनी और पहले चलत रहल है सामाजिक प्लेटफॉर्म पर ऑर्कुट। वही से एक जना दोस्त मिलली और वो दोस्त के साथे हमरा बात होत रहल है कि बड़ा बड़ा शहर में जैसे लखनऊ, दिल्ली, कलकत्ता, हैदराबाद, जहाँ पे हमरे जैसन लोगों खातिर लड़ाई चल रहल बा, उनके जिंदगी के पहचान के लड़ाई चल रहल बा। और वही बदले खातिर हमें इजा आइली। वहाँ बैठल रहनी, उनका से बात भइल तो वो सोचत रहली कि हमनी के एगो ऑफिस होगे चाहिए और वो ऑफिस में के लोग आवे तो हमरे जैसन लोग आवे जो अपने आप के पुरुष शरीर में होते हुए अपने आप के महिला सोचे, या महिला शरीर में होके अपने आप के पुरुष सोचे। ऐसन लोगों के जिंदगी के लड़ाई खातिर हम ओइजा बैठ के बतियाइत रहनी। सुप्रीम कोर्ट के जजमेंट आइल, समय बदलल। वो आदेश में यही रहल है कि किन्नर, ट्रांसजेंडर, ट्रांसमैन, ट्रांस वुमेन, जेंडर नॉन कन्फर्मिंग सब लोग के आजादी के बाद हम तो आज तक ले तो यही सोचत रहनी कि मीडिया में जब आवेला तो लोग यहाँ पे लौंडा नाच के बात करेला, लेकिन लोग सोचवे नहीं करेला कि एक पुरुष शरीर के व्यक्ति बा और अपने आप की स्त्री समझता, लेकिन वो तो खिलौना बन जाता और बड़ा बड़ा हीरो हीरोइन आवता रहे एजा। और वो का बात करता ने कि तक कला है। का हमार जिंदगी रउरा के कला लगता? का हमरा देह नोचे खातिर बा? का हमरा ई देह और जिंदगी लोगों के मजाक खातिर बा? ई मजाक के तो भिखारी ठाकुर तोड़त रहले। उ सोचत रहले कि इनका प्रयोग करके महिला लोग के का अधिकार मिली। उ नाच परंपरा के जोड़त रहले, लेकिन लोग ओकरा का बना देलस? लौंडा नाच। ई लौंडा के रहल है? ई गाली रहल है, ई कोई रहल नहीं है। और यही गाली के हम तोड़ रहल बानी। हम लोग महोत्सव कैली। हम उ महोत्सव में कोनो ऐसा परंपरागत तरीके से नहीं देखैनी। हम देखैनी कि हम लोग भरतनाट्यम करतानी, कथक कली करतानी, उहो जियल चाहता रहे। उनके जिंदगी बा और जिंदगी के का खाली पिक्चर में जौन तरीके से मजाक उड़ावल जाता उ का उचित रउरा के लागता? हम तो यही तोड़े खातिर रोज दिन बात करतानी। हम का सोचत रहनी कि हम यहाँ तक ले पहुंचब, नहीं सोच पावत रहनी। लेकिन समाज रउरा लोग के सहयोग बा, और सहयोग बा तो हम एक हॉस्टल चलावेनी, छात्रावास, जेमे हमरा जैसन लोग रहेला। हमरा छात्रावास से लोग हर तरीके के लोग निकलता, पढ़ता, लिखता, आगे बढ़ता। तो वो लोग बा, आ एगो लोग और भी लोग बा, उ लोग अपना पारंपरिक काम करता। लेकिन पारंपरिक काम तो पंडियो जी लोग करता रहे, जूता सिए वाला भी लोग करता रहे। उनका तो ऐसा गाड़ी भरल जिंदगी तो नहीं खे। तो हमरा लोग के पारंपरिक जीवन जिए वाला के ऐसा जिंदगी काहे होता? इस सोचला के बात बा। बिहार सरकार हर जिला में एक ठो जिला सुविधा केंद्र बनैली बा।
जहां ट्रांसजेंडर प्रमाण पत्र मिला था। लोगवा के दियाई ट्रांसजेंडर प्रमाण पत्र, हम भी दिया नहीं। लगभग 3-4 हजार लोग के फॉर्म हम खुदे भरवैनी। ई लड़ाई चल रहल बा प्रमाण पत्र के भी। आधार कार्ड, राशन कार्ड, वोटर कार्ड, इस सब के जरूरत जिंदगी में जिए खातिर रहेला। तो ये सब कैसे आई? बहुत लोग हंसी मजाक उड़ाई, अरे बाप, उनका तो औरत के शरीर बा और उनके आदमी कैसे कहल जाए। तो सुप्रीम कोर्ट के जजमेंट बा और ट्रांसजेंडर एक्ट बनल बा, ट्रांसजेंडर पर्सन्स प्रोटेक्शन राइट एक्ट। और वो एक्ट से हम लोग के आज़ादी मिलल कि हम अपना पहचान स्वीकार कर सकेली, और वो कानून बनावे में हमार भूमिका रहल है। और ये आज़ादी जब लड़ाई में ई बात रहल कि ऐसे लोग के जीवन के लोग सोचेला देखेला तो कहेला, अरे कैसा नहीं जिया तारे लोग, मार कहीं ट्रेन में, कहीं सेक्स वर्क के जगह पर, या कोई बधाई के जगह पर। लेकिन ऐसा काहे बा? काहे कि यहीं तक ले रौरा देखली। अब हम तो रास्ता बदल रहल बानी, अब लोग के सहयोग चाहिए। बिहार से हमार परिवार के लोग रहल, लेकिन रहेला लोग उत्तर प्रदेश में। तो लोग कहलस कि ई चल जाए बिहार। का उ सोच के भेजलन बिहार, हम नहीं जानत रहनी। लेकिन हमरा तो बहुत कष्ट रहल है, आजो रोवाई आवेला, लेकिन हम कोई से रो ना सके। का कहे, हम 2006 में यहां आ गई और तब से पीछे मुड़ के नहीं देखली। और अब जो दिखाई देता, कितना मजाक होला हमनी जैसे लोग के देख के। आई हमरा संस्कृत के किताब में लिखल बा, पाणिनि के व्याकरण में लिखल बा, और ये हमरा जिंदगी के माथा पर भी लिखल बा। रौरा लोग के देखे के चाहिए। हम कोनो गलत काम नहीं के कैली, न हमार समुदाय के लोग काम कैलस। आप लोग गलत निर्धारित कैली। ई कोनो ब्लेम करे खातिर ई वीडियो नहीं के बनावतनी, ना इजा खड़ा बानी। ये हमार दर्द बा। हम एगो रेस्टोरेंट चलावतनी, बिहार में ही नहीं पूरा भारत में पहला रेस्टोरेंट है। एकर नाम बा सतरंगी दोस्ताना रेस्टोरो। एकर मतलब बा कि हमरा भाव के हर तरीके के लोग बा, कि हमनी ट्रांसजेंडर लोग लाइवलीहुड जनरेशन अपन स्वयं करतनी, और वो रेस्टोरेंट चलता जिसमें सिर्फ ट्रांसजेंडर बहन भाई लोग, सारे लोग काम कर रहल बा। बिहार में बहुत अलग अलग इतिहास लिखा था, हमू एगो इतिहास लिखले बानी। वैसे तो ये रेस्टोरेंट जो चला रहल बानी, एकरा देख के पूरा भारत में 13 और रेस्टोरेंट खुल गई। सोच ली कि बिहार से जो लॉ चलल वो पूरा भारत में फैलता। एजा बिहार सरकार हमरा जमीन देलस और बहुत सारा सामाजिक कार्यकर्ता, समाज के लोग के सहयोग मिलल कि वो बिल्डिंग बन गई। खूब सुंदर बनल बा, मोना सिनेमा के पीछे। रौरा लोग देखल जाई जाके ओइजा। पूरे भारत में पहला ऐसा राज्य है जहाँ पे ट्रांसजेंडर लोग के पुलिस में रिजर्वेशन बा, और वही रिजर्वेशन के आधार पर वो लोग अपना पहचान बना लेला। पूरे भारत में पहला ऐसा राज्य है जहाँ 3 लोग इंस्पेक्टर हुए। यू कांट इमेजिन, यू फील दैट कि समवन कमिंग आउट एज ए ट्रांस पर्सन, ट्रांस मैन, ट्रांस वुमेन, और ओकरा बाद लड़ाई लड़ता, पढ़े के जिए के लड़ाई लड़ता, फिर रोजगार के लड़ाई लड़ता। लेकिन उस सब में जीत हासिल करे के बाद मुख्यमंत्री से नियुक्ति पत्र लेता। कितना बदलाव के बात बा कि पूरे भारत में ऐसा या पूरे विश्व में नहीं कोनो ऐसा जगह हुई जहां पे इतना बदलाव भइल। और हम बिहार के जनता के लोग के बहुत धन्यवाद करब, और हम रौरा सबके विनती कर रहल बानी
और हमार बात खत्म होता। रउरा सबसे निवेदन बा कि ट्रांसजेंडर समझी, उनका जीवन समझी, किन्नर समझी, उनके गाली न समझी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते।